कि जय हो विधाता के, सूतो इंसान जागो शैतान, बढ़ो अनाचार कदाचार भ्रष्टाचार व्याभिचार लूट खसोट मचो हरकंप होखो भूकंप, लोग सगरे झगरे कटे मरे मसान हो जाए, देश प्रदेश जिला जवार गंगा जमुना का यह पार वो पार, बनल रहे कुर्सी हमार कोठी हमार, दुहाई जनतंत्र के दुहाई प्रजातंत्र के दुहाई लोकतंत्र के दुहाई कुर्सी तंत्र के दुहाई। नमस्कार, हम विकास रउआ देखत तनी आपके बुलंद आवाज। अभी हमनी भोजपुरी के एगो ऐसन कवि के पास बानी सन जहाँ के मंत्र बोलेनी। अब मंत्र कोनो आयु गयरू ना, कोनो शादी विवाह वाला ना, यहाँ के मंत्र बोलेनी राजनीति वाला। राजनीति में का गुण होला, नेता लोग में का गुण होला, तनी हमनी उहे जाने के चाहतन जौन मंत्र जौन रहे, मंत्र हमनी के सुनाई एक बार। मंत्र तो बहुत लमहर बा, एक आध गो मंत्र हुआ सबन के हम सुना दे जौन कुर्सी तंत्र के मंत्र हो। अच्छा, कुर्सी तंत्र के मंत्र हो। यह कुर्सी तंत्र में कुर्सी के बचावे खातिर कौन कौन तरुजत करे के पड़ेला, कौन कौन विधि करे के पड़ेला, यह कुर्सी तंत्र के मंत्र के विषय बा। थोड़ा सा रउआ सबन अगर ध्यान से सुने तो रउआ लोग इनका बुझाई कि कुर्सिया पावल साधारण बात नहीं खे, आ कुर्सिया के जोगावे में कतना जतन करे के बा। मंत्र जौन बा यही से जुड़ल बा। तनी जल्दी जल्दी मंत्र तनी जल्दी जल्दी पढ़ल जाला, ऐसे हो सकता है कि थोड़ा सा हमारा दोहराहू के पड़े, लेकिन पहिल का मंत्र देखल जाए। कुर्सी तंत्र के पहिल का मंत्र कि जय हो विधाता के, जय हो विधाता के, सूतो इंसान जागो शैतान बढ़ो अनाचार कदाचार भ्रष्टाचार बेविचार लूट खसोट मचो हरकंप होखो भूकंप, लोग सगरे झगरे कटे मरे मसान हो जाए, देश प्रदेश जिला जवार गंगा जमुना का एह पार ओह पार, बनल रहे कुर्सी हमार कोठी हमार, दुहाई जनतंत्र के दुहाई प्रजातंत्र के दुहाई लोकतंत्र के दुहाई कुर्सी तंत्र के दुहाई। छो दूसर का मंत्र देखल जाए, कौन कौन तिक्रम करे के पड़ेला। दूसर का मंत्र देखा जाए कि भागो मानवता, अगर मानवता जियत रही आदमियत जियत रही तो यह नेता लोग के दाल ना गोली। एक खातिर लोग का चाहेला कि भागो मानवता आदमियत इंसानियत यहाँ से, भागो मानवता आदमियत इंसानियत यहाँ से, आदमी के आदमी खाए ऐसा समय आ जाए, जाए आजादी चूल्हा में जर जाए विधान व्यवधान, जौना का बल पर केहू के कुछ कहे के करे के मौका मिट जाए, बढ़ जाए भेदभाव हिंदू मुसलमानन में सिख ईसाइयन में, आपस में भाई भाईयन में होके रोज हत्या चोरी उत्पात वज्रपात बलात्कार अपहरण, बढ़ जाए आतंकवाद उग्रवाद जातिवाद धर्मवाद प्रांत और भाषावाद, जौना से ना जाए केहू के गद्दी पर ध्यान, बनल रहे कुर्सी हमार कोठी हमार, दुहाई जनतंत्र के दुहाई प्रजातंत्र के दुहाई लोकतंत्र के दुहाई कुर्सी तंत्र के दुहाई। छो तीसरे का मंत्र देखा जाए, फेंक दे कौराव कुकुरन के, फेंक दे कौराव कुकुरन के अपाहिजन के अपंगन के, दे छूट अधिकारियन के पदाधिकारियन के कर्मचारियन के, लसन छूट के घूस करसन गबन घोटाला दिवाला कर दसन कोस के, काहे कि सब झंझट के झगड़ा के जरिए बा। फेंक दे कौरा कुकुरन के अपाहिजन के अपंगन के, दे छूट अधिकारियन के पदाधिकारियन के कर्मचारियन के, लसन छूट के घूस करसन गबन घोटाला दिवाला कर दसन कोस के, काहे कि सब झंझट के झगड़ा के जरिए बा। लगा दे लक्कर शासन से, लगा दे लक्कर शासन से, भाषण से आसन से, जौना से शांति सहमल रहो मचल रहो उत्पात, सेना के भेज के सीमा पर शुरू करा दे अभ्यास, कर दे हल्ला देश के दुश्मन तैयारी कराता चढ़ाई के, सावधान देशवासी हल्ला ना, सावधान देशवासी हल्ला ना गुल्ला ना, देश संकट में बा, ऐसा बना दे माहौल कि ना ताकस ना झांकस ना, फोड़ दे आंख काट ले नाक और तोड़ दे टांग, अब बुलंद कर दे आवाज, जे बुलंद कर दे आवाज, डाल दे जेल में, दुहाई जनतंत्र के दुहाई प्रजातंत्र के दुहाई लोकतंत्र के दुहाई कुर्सी तंत्र के दुहाई, दुहाई कुर्सी तंत्र के दुहाई। छू छू